पहली बार हमन सुनेन ये गाना ला, तो लगिस कि यार ये अलगे लेवल के बने हे, ये बॉलीवुड लेवल के गाना लगत हे। लाल पानी के रानी दंतेला। दंतेला के रूप में जो कहानी ला लात हन, वो छत्तीसगढ़ के ही एक गांव की कहानी है। अउ वो कुआं भी, जिहाँ 100 साल ले दंतेला। मैं आठ कैरेक्टर प्ले करे हूँ। अरे दादा रे, टोटल अरे दादा, आठ कैरेक्टर एक। हमका तो लागत है, ई दूसर गोले का प्राणी है। पिक्चर में ऐसे होए ना, हीरो हीरोइन आधा घंटा में रेडी हो जाए। अच्छा। मोला रेडी करे बर 3 से 4 घंटा लगे। अरे दादा। मतलब पानी के रानी पानी ले ही वापस आही। कई झन मन बोलथे ना, "अरे यार, तुम्हरे बने हे, बढ़िया शूटिंग में जाथो, एंजॉय करथो।" अच्छा। तो मैं बताना चाहूँ। हाँ। काली हूँ मैं, काली। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में लगातार पिक्चर आवत हे, वो मैं अपन चैनल के जरिए से आप मन ला लगातार अपडेट भी देवत हूँ। जाके आप मन देखो, आप मन के नजदीकी सिनेमा घर में हमर छत्तीसगढ़ी भाषा में मूवी लगत हे, ऐसे कहिके यहाँ के डायरेक्टर, प्रोड्यूसर और एक्टर मन जी तोड़ मेहनत करत हे। जी हाँ संगवारी हो, ऐसी एक मूवी आवत हे, जेन मूवी के नाम हे दंतेला। जी हाँ संगवारी हो, जेखर गूंज हमर छत्तीसगढ़ का, पूरा छत्तीसगढ़ के बाहर राज्य में भी चलत हे एखर गूंज ह। जी हाँ संगवारी हो, वैसे तो ये पिक्चर बहुत ही ज्यादा डेट के लिए तरसे रहिस हवय, और मोला ये डेट में एक चीज याद आथे, तारीफ पर तारीफ, तारीफ पर तारीफ, लेकिन इंसाफ 29 अगस्त के होवत हे। जी हाँ संगवारी हो, 29 अगस्त के आप मन के नजदीकी सिनेमा घर में पिक्चर लग जाए। पिक्चर के नाम हे दंतेला। अधिक जानकारी के लिए हमारे साथ मौजूद हे पिक्चर के एक्टर और एक्ट्रेस मन। देख सकत हव, ज्योत्सना मैम हवय और हमारे साथ अनिल सिन्हा सर हे, जो कई मूवी में आप मन देख चुके हो दोनों झन ला। सो एक से स्वागत सर आप दोनों झन मन के। बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत आभार आपके और सभी जनता मन ला जोहार। जी मैम, बहुत दिन बाद आप मन से मीटअप होइसे, कैसे हो आप मन, बतावा हाल चाल ला। हमन तो एकदम व्यस्त हन, मस्त हन। अच्छा। अउ इंतजार करत हन कि 29 तारीख कब आही। अच्छा। तो बस ओखरे दिन गिनत हन। अच्छा। वैसे तो हमर अनिल सिन्हा सर से मुलाकात होबे करथे, ओखर हाल चाल हम अच्छी तरह जानत हन, अउ चैनल के जरिए से भी आप मन ला देखावत रहिथन, ठीक है ना। ज्योत्सना मैम, मूवी के एक्सपीरियंस बतावा, बहुत ही ज्यादा ये मूवी डेट के लिए तरसे रहिस हे, लेकिन फाइनली 29 अगस्त के रिलीज होवत हे, कितना ज्यादा एक्साइटेड फील होवत हे, का कुछ मन में चलत हे? दंतेला तो हमर बर त्योहार कस हो गे हे कि हमन बहुत तैयारी करथन, दिवाली के जैसे तैयारी होथे ना, वैसे हमन तैयारी कर करके रखथन। हाँ, कुछ कारणवश पिक्चर म डेट चेंज होए हे, काबर कि हमन नहीं चाहत रहेन कि हमन अतेक जो खून पसीना लगे हे पूरा टीम के, हाँ, सच में खून भी लगे हे, पसीना भी लगे हे पिक्चर में। तो अतना मेहनत से पिक्चर बनाए हन, तो हमन नहीं चाहत रहेन कि टॉकीज के कमी के कारण हमर पिक्चर ह आवय अउ चल दे अउ कोनो ला पता नहीं चले। हाँ, तो टॉकीज बर हमन ला बहुत ज्यादा फाइट करे बर लगिस कि सिनेमा घर नहीं मिलत रहिस, लेकिन अब बिल्कुल मिल गए हे अउ 29 तारीख को हमन आत हन पूरा जोर तोड़ तैयारी के साथ। हाँ, जी हाँ संगवारी, 29 तारीख के आवत हे, पूरा इखर मन के आप मन केमिस्ट्री देखा। अनिल सिन्हा सर तो कोनो परिचय के मोहताज नहीं, आप मन देखत रहो। जी सर, बतावा मूवी के एक्सपीरियंस कैसे रहिस हे और कब के मूवी रहिस हे और डेट के लिए फाइनली अपन बहुत ज्यादा तरसत रहे हो, लेकिन इंसाफ तो 29 अगस्त तक होवत हवय। बिल्कुल, ये दंतेला हमर सबसे दिल के करीब पिक्चर है, सही बात। काबर कि एकर शुरुआत से लेके आखिरी तक हमन जुड़े हन, मतलब एकर प्री पोस्ट सब में हमन साथ रहे हन, स्क्रिप्ट से लेके सब चीज से। शूटिंग में भी, हमर शूट नहीं रहा तो भी हमन वहाँ मौजूद रहन, काबर कि ये ऐसे प्रोजेक्ट रहिस, हमर ड्रीम प्रोजेक्ट में से एक रहिस हे, काबर कि हम सब जो शुरुआत करे हन, वो शांतनु सर के साथ काम करे के शुरुआत करे हन, ओकर साथ काम करे बर, मतलब, चाहत रहेन कि ओकर जो सेल्फ डायरेक्शन मूवी एक आए, सही बात है। काबर कि वो इतना अच्छा नॉलेजेबल डायरेक्टर है, बहुत एक्सपीरियंस है ओला, तो ओकर अंडर रह के बहुत कुछ सीखे हन। तो ये पिक्चर ऐसे है ना कि हमन बस अगोरत हन। अच्छा, वेट मतलब करत हन। जितना ज्यादा ऑडियंस नहीं अगोरत हुई, ओकर ज्यादा हमन अगोरत हन, काबर कि हमन काम करे हन ओमे। तो हमन ओमे काम करे हन काबर ऑडियंस ला एंटरटेन करे बर। तो हमर वो रिएक्शन चाहिए कि पिक्चर लग जाए और ऑडियंस के का रिएक्शन आथे। काबर कि ये जो फिल्म है वो हटके फिल्म है। सही बात है। जो सर, अभी तक लीक से आत है, मूवी मन आत है, छत्तीसगढ़ी मूवी, वही फैमिली ड्रामा, लव स्टोरी। और ये जो है, एमे सब चीज देखे बर मिलही आप ला, ड्रामा, एक्शन, कॉमेडी, थ्रिलर, सही बोल। इमोशन, सब चीज है ये, मतलब पूरा एंटरटेनमेंट के पैकेज है बोल सकते हो। सही बात है, बहुत बढ़िया। मैम, मूवी किस तरीका से स्टोरी पर है, थोड़ा बहुत खुलासा करहा या टोन दे। एकर पहली भी जो भी पॉडकास्ट या इंटरव्यू होए हे, ओमा हमन बताए हन, अउ ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़ी मनखे मन ला बताए के कोशिश करथन कि ये जो हमन दंतेला के रूप में जो कहानी ला लात हन, वो छत्तीसगढ़ के ही एक गांव के कहानी है। अच्छा। तो ये रियल स्टोरी ला शांतनु सर हा अपन लेखन के माध्यम से पिरोए हे। ओला एंटरटेनमेंट, काबर की जरूरी है एंटरटेनमेंट भी, तो ओखर माध्यम से ओला गुथ के परोसे के कोशिश करे। तो बलरामपुर एक गांव है छत्तीसगढ़ के, आप सब मन जानथो, वहाँ के छोटा सा गांव है चरचरी। चरचरी। तो वहाँ के मनखे मन आज भी गंदा पानी पिए बर मजबूर हे, काबर कि वहाँ के हर कुआं, तालाब, नाला आप खोदहू, जाहू देखहू तो वहाँ के पानी सच में लाल हे। तो ओखर ऊपर हमर कहानी रहिस। तो वहाँ के एक पुराना दंत कथा हे कि दंतेला नामक एक चुड़ैल रहिस, वो अतेक खूनी खेल फैलाइस कि वहाँ के पूरा भूमि लाल हो गए हे। अच्छा। तो वो पानी बर कैसे स्ट्रगल होथे, गांव वाले मन कैसे फाइट करथे, वो पूरा एक कहानी में पिरो के दिखाए गे हे दंतेला में। तो एमा आप मन ला एक हॉरर अउ आदिवासी संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के कल्चर भी देखे बर मिलही। तो कोशिश करे हन कि समावेश करन, कुछ अच्छा बनान। मतलब एमे ऐसे है कि आप ला प्रेजेंट डे भी देखे बर मिलही और 100 साल पुराना चीज भी देखे बर मिलही। 100 साल पुराना, फिर थोड़ा और ओकर से मॉडर्न लाइफ, फिर एकदम मॉडर्न। तो सब चीज के समावेश है ओमे बोल सकते हो। अच्छा नहीं सर, आप मन तो लड़की के ज्यादा किरदार करथे, लड़की के किरदार थोड़े करे हवा। नहीं, नहीं, एमे मैं आठ कैरेक्टर प्ले करे हूँ। अरे दादा रे, अरे दादा, आठ कैरेक्टर है, कैसे करे है भाई, मोर समझ नहीं आता। आठ कैरेक्टर, 10 कैरेक्टर रहिसे, तो मूवी के लेंथ बढ़त रहिस करके मोर दो कैरेक्टर कट गए हैं, वरना सर हा एक अलग कॉन्सेप्ट लिखे है मोर बर। हाँ, हाँ, सही बात। काबर कि वो बहुत कुछ जानत है, मोला यूट्यूब के टाइम से जानत है। तो सर हा मोला इतना ज्यादा खतरनाक कैरेक्टर दे दे, तो मैं प्रैक्टिस करे हूँ, काबर कि हर किरदार में मैं अलग दिखूँ ये सोच के। तो पहली बार ऐसे होही, मतलब पूरा वर्ल्ड सिनेमा में, क्योंकि कोई एक बंदा आठ अलग-अलग कैरेक्टर में दिखही। अच्छा, एखर तैयारी भी करे रहे हो का आप? एकर बर प्रॉपर तैयारी करे। अरे बाप रे। हाव भाव। अनिल सर तो नहीं बताए, मैं बता दूं। हमन अतेक हंसथन जब पूरा शूट के दौरान, जब भी अनिल सर अपन कैरेक्टर में आत रहिस ना, हमन अतेक हंसन। अउ वो जो भी कैरेक्टर लेत रहिस ना, आप मन देखू, आप मन ना मजा आ जाही, आप मन ला अनिल सर नहीं दिखही। हाँ। तो हमन अतेक एंजॉय करत रहेन, जैसे कि एक कैरेक्टर आप मन ला टीजर में भी देखे बर मिले हे, पीके के कैरेक्टर। अरे दादा, हाँ, पीके कैरेक्टर वायरल भी होइस, देखे हैं। हाँ, तो ऐसे ही अउ भी बहुत सारा कैरेक्टर है। अउ हमन देख के पहली सर तैयार होके आए ना, तो देख के पहली हमन हंसन। काक काक के साथ। हाँ, एक डायलॉग होए। पिक्चर में ऐसे होए ना, हीरो हीरोइन आधा घंटा में रेडी हो जाए। अच्छा। मोला रेडी करे बर 3 से 4 घंटा लगे। अरे दादा, मतलब एक इतना मेकअप। जे एक कैरेक्टर रहिसे, ओकर बर मैं सुबह 3 बजे उठों, त मोर मेकअप 7 बजे तक चले। इतना ज्यादा? इतना ज्यादा रहिसे, काबर कि एक डिफरेंट लुक, लुक देना है। ओमा कैरेक्टर में रहना बहुत, मतलब, मजा आ जाही आप। अच्छा। मतलब एक में तो ऐसे है कि मतलब मोर दाढ़ी वतिक नहीं है, तो दाढ़ी पूरा लगाए हन, तो एक एक बाल लगाए जो मेकअप आर्टिस्ट रहिसे। अरे बाप रे, इतना मेहनत करे। इतना टाइम लगे है। तो याद है मोला। अच्छा। एक सीन रहिस, ग्राम सभा के सीन है। अच्छा। ओमा, वो भी टीजर में देखे हो आप मन, बाबूराव के कैरेक्टर है वो। बाबूराव। तो, हाँ, तो बैठे हमन ला चश्मा नहीं मिलत रहिस। अब जो भी चश्मा मिलत रहिस, सब मॉडर्न चश्मा रहिस। अच्छा, पुराना जमाना के करन का, पुराना जमाना के चश्मा कहाँ लान? तो वहाँ के जो दाऊ रहिस, जेकर घर में हमन शूट करत रहेन, अच्छा। दाऊ ल चश्मा मांग के लानेन। अब वो एकदम पावर वाले चश्मा। असली के पावर। सही। अब मोला पावर चश्मा लगे नहीं। दिखत नहीं है, तो मोला ब्लर, मतलब ऐसे ओकर लगाए के बाद ना मैं ब्लैकआउट हो गए रहूँ। अच्छा। मतलब जैसे आके कुछ समझ ही नहीं आत रहिस जी। अब मैं करीबन करीबन 2 घंटा, 2 घंटा वो चश्मा लगा के बैठे रहे। 2 घंटा। 2 घंटा से ज्यादा ही हो गई। हाँ, तो कोई मन आए नहीं मोर कना, तो क्या बोल रहे हो ऐसे ब्लैक, मतलब समझ ही नहीं आया मोला। लाल हो गए रहिस आँख, तो हमन ऐसे ऐसे भी थोड़ा सा बहुत एक्सपीरियंस हो गए मूवी में। एक्सपीरियंस हो गे रहिस। कुल मिला के बहुत ज्यादा अपन मेहनत करे हे मूवी में, लगथे लगातार, जेकर कोनो सीमा नहीं। देखो, एक चीज, एक कैरेक्टर और रहिस हे, ओमे अब 45 डिग्री गर्मी, ठीक है, ऊपर से मैं मतलब शर्ट पहने रहे हूँ, शर्ट पहने रहे हूँ, शर्ट के ऊपर कोट पहने रहे हूँ। कोट पहनना था। अब पूरा लथलथ ले भीग गे रहा हूँ मैं। अब वो तो लंबा सीन रहिस, वो तो 6-7, हाँ, सुबह से शाम हो गए, हाँ। गर्मी के समय, शूटिंग के समय? गर्मी के समय। हमन भरे मई में। हमन मई में शूट करे हन, नौतप्पा के टाइम में, जब 46, 47, 48 डिग्री तक तापमान चले जात रहिस, ओमा हमन शूट करे हन अउ पता नहीं चलिस। अउ मैं बताऊं, भगवान के अतेक कृपा कि कोनो हमर सेट में बीमार घलोक नहीं होइस गर्मी में कि कोनो लू लग जाए। तो अतेक 50 दिन हंसत खेलत निकल गे कि हमन ला पता नहीं चलिस। और एक चीज और है मूवी में, मूवी में ऐसे है ना कि सिर्फ दाऊ चप्पल पहन सकथे, पूरा गांव वाले मन चप्पल नहीं पहने। तो हमन सोचो खाली पैर चलन। अरे बाप रे। मतलब अतना भरे गर्मी में, वो तो पथरा के ऊपर पानी डाल डाल के या कुछ करके ओकर ऊपर खड़े रहन दिन भर, मतलब खाली पैर वो छिला जा रहा है नीचे। जब दाऊ वाले सीन रहत रहिस ना कि दाऊ सामने है, तो एमन ला चप्पल नहीं पहनना है, तो बेचारा स्पॉट वाले मन चप्पल ला पकड़ पकड़ के, एक हाथ में बॉटल, एक हाथ में चप्पल ला पकड़ पकड़ के खड़े रहे। जैसे ही टेक कंप्लीट हो, तुरंत बेचारा मन दौड़त दौड़त जाए, चप्पल ला पहनाए। अब पहनत भी नहीं रहिन, काबर कि अगर फिर से दूसरा टेक लगही, तो फिर उतारे बर लगही, तो खड़े हो जाए चप्पल के ऊपर, फिर टेक लगे, फिर हटान चप्पल ला। तो ऐसे करके शूट होए है पूरा। कुल मिला के आप मन जीतोड़ मेहनत करे लगथे, अइसन मतलब कोई मूवी में नहीं करे लगा। कई झन मन बोलथे ना, "अरे यार, तुम्हरे बने हे, बढ़िया शूटिंग में जाथो, एंजॉय करथो।" अच्छा। मतलब मैं बताना चाहूँ, 45 डिग्री चलत रहिस। हाँ, सही बात है। ऊपर से ओकना आगी जलाथे, हवन कुंड करे बर आगी जलाथे, आगी जलाथे, ओकर लाइट मारथे, सामने से लाइट मारथे, पीछे से लाइट मारथे, तो वो अलग अलग। ऊपर से सूरज देवता अलग मुंह में लगथे। तो मैं मोला त लगे अब बस चमड़ी उखड़े के बचे हे, बुझा गे हन पूरा ऐसे करके। अरे बाप रे, इतना डिफिकल्ट मेहनत करे हे। मैम, आप मन ला मार्शल आर्ट के नाम से ज्यादा जाने जाथे, काबर कि आप मन के मूवी में देखे रहे ना, अपन पोस्टर में भी, मतलब इंस्टाग्राम में जुड़े हैं, बहुत बॉडी वाडी दिखात रहिथा। का एमा कोई मारे पीटे हो का? ये मूवी में का है अपना आप मन के सीन का है? नहीं, नहीं, एमा मैं कोनो ला मारे पीटे हो, लेकिन दूसरा तरीके से मारे पीटे हो। अच्छा। ऐसे कोई मोर डरा धमका नहीं है? डराए हो, बिल्कुल डराए भी हो। धमक अपन आप जात रहिन लोग बाग मन ह, तो डराए हो, लेकिन कोई दूसरा तरीका से डराए हो, जो कि आप मन ला सिनेमा घर में देखे बर मिलही। और हाँ, मैं हा, काबर कि मोला डांस करना बहुत पसंद है, तो मैं डांस, योगा और योगा वगैरह ज्यादा देखते हैं ना, फाइट वगैरह में मोला इंटरेस्ट है, तो कुछ ना कुछ करत रहिथों। अच्छा, बहुत बढ़िया। कुल मिला के संगवारी हो, जबरदस्त रहने वाला है हमर मूवी दंतेला। 29 अगस्त के है आप मन के नजदीकी सिनेमा घर में। टाइटल ला कौन रखे ला बता? शांतनु सर ही टाइटल ह, अच्छा, टाइटल सब डिसाइड करके रखे या फिर पहले से डिसाइड कर दिए? पहले से ही पहले से ही टाइटल, स्टोरी पहले से डिसाइडेड रहिस। फिर ओकर बाद जैसे ही हमन कुरुक्षेत्र में काम करे रहेन साथ में शांतनु सर के, मैं, अनिल सर, हमन सब साथ में वहाँ रहेन। कुरुक्षेत्र कंप्लीट करे के बाद सर दंतेला के काम चालू कर दे रहिस। फिर हमन ला बताइस कि मैं ऐसे ऐसे सोचत हूँ, तो का करना चाहिए। तो स्टोरी इतना अच्छा रहिस कि मैं हो ही नहीं सके कि कोई मना कर दे। अच्छा। तो बहुत कमाल के स्टोरी रहिस, तो हमन तो बोलेन कि ये तो हमर बर, हमर सिनेमा करियर बर एक बहुत बड़े अपॉर्चुनिटी है कि हमन ला ऐसे स्टोरी में काम करे के मौका मिली। और सबसे ज़्यादा अच्छा ये कि ओमा हमन भी अपन हिसाब से अपन इन्वॉल्वमेंट रख सकथन। कि ऐसे नहीं है कि हमन एक्टिंग करे बर गे रहेन तो सिर्फ एक्टिंग करत रहेन। हमन ला जब जो मन करत रहिस ना, हमन ला कभी मन करत रहिस कि दूसर सीन के तैयारी करवाना है तो दूसर सीन के तैयारी करवा देत रहेन, आर्ट के काम करना है तो आर्ट के काम करवा देत रहेन। प्रमोद सर अउ अश्वनी मन संग मिल के, तो हमन ऐसे ही घूम घूम के, शूटिंग नहीं रहत रहिस तो भी हमन सेट में ही रहत रहेन। काबर कि अतेक पारिवारिक माहौल बन गे रहिस कि हाँ। ये फिल्म ऐसे रहिस ना कि हमन सिर्फ आर्टिस्ट बन के नहीं गे रहेन, हमन स्पॉट के काम, हमन आर्ट के काम, हमन डायरेक्शन के काम, सब चीज, सब काम करे हन। यहाँ तक लाइट अगर पकड़ना है तो लाइट पकड़े भी खड़े हन। मतलब ये हमर घरेलू फिल्म टाइप के हो गई, जैसे काबर कि उसने माहौल है, जतना झने में काम करे एकदम परिवार की तरह है। तो हमन सिर्फ एमे काम करे बर नहीं आत रहेन, एला ऐसे रहिस कि हमर प्रोजेक्ट है और हमर बर ही बनत है, तो हमन ओकर बर काम करत रहेन। मोला लगथे कि कोनो भी पिक्चर ना हीरो हीरोइन के कारण नहीं चले। सही बात है, वो पिक्चर एखर से पिक्चर के कहानी हीरो रहिथे। बिल्कुल, एकदम। तो हमन पिक्चर के कहानी ला हीरो बनाए के कोशिश करे हन, अउ ओला बहुत अच्छा से शांतनु सर हा, हमर राज सर हा, अउ जतेक आर्टिस्ट हे, राया डिंगोरिया, विशाल, मैं, अनिल सर, हमर डीओपी अनुराग, सब हमन कोशिश करे हन कि हमन एला ना एक अच्छा माला गुथ के जनता ला परोसन, ताकि ओखर चैन हमन आगे भी लेके जा सकन। हम सुने हन सर कि ये मूवी हे चार-पांच भाषा में रिलीज होइस हे, कि का सही बात हे? बिल्कुल, ये मतलब ओवरऑल इंडिया में भी जा सकथे, काबर कि बने वैसे हे फिल्म हा। तो अगर जनता मन के जितना ज्यादा प्यार मिलत रही ना, वो बढ़त रही। तो एला अलग-अलग भाषा में भी रिलीज करे के हावे प्लानिंग। शायद ओटीटी में भी दे कुछ प्लानिंग चल रही। ओटीटी के भी ये एक सरप्राइज हे कि हमन बहुत जल्दी अनाउंस करबो कि अच्छा, अनाउंसमेंट कर दे संगवारी हो। हाँ, कि छत्तीसगढ़ के पहली मूवी। बड़े प्लेटफॉर्म में। महादेव की कृपा रही तो बहुत ही अच्छा बड़े नोन प्लेटफॉर्म में हमर पिक्चर ह आ सकथे। तो ये पूरा छत्तीसगढ़ बर बहुत गर्व के बात रही। तो वो आए ले पहिली आप मन ला सपोर्ट करे बर लगही कि हमर भाई बहिनी मन पिक्चर बनाए हे, बेटी मन पिक्चर बनाए हे, तो सपोर्ट करो। काबर कि ना आज के टाइम पे पता है, सब चाहथे कि ना कैमरा के सामने, सिनेमा के सामने काम करे, लेकिन ना हिम्मत नहीं कर पाए। तो ओमन ला ना ये पिक्चर के माध्यम से ना मैं बोलना चाहूँ कि ये पिक्चर में ना हमन के 80% कास्ट नया रिहिस। सही बात है, सही बात है। सब नया आर्टिस्ट ला, इवन गांव के आर्टिस्ट मन ला हमन कोशिश करेन मौका देन। हमर पिक्चर में 25 दिन ना सर, 25 दिन 100 से 150 के क्राउड आत रिहिस। तो वो क्राउड ला हमन प्रॉपर पे करे हन, अउ ओमन ला काम करे के, ओमन हमर सपोर्ट करिन हे, हमन मौका नहीं दे हन बोल सकथन, ओमन हमर सपोर्ट करिन हे। काबर कि पैसा देना भी ऐसे होथे ना, गाँव वाले मन, ओतिक पैसा नहीं जान भैया गर्मी, लेकिन ओकर बाद भी ओमन ला इतना लगाव रहिस। गाँव के मन पूरा सपोर्ट करे हन। पूरा, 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 पूरा। तो इसे अपन के पिक्चर के बारे में बात करब, संगीत के बारे में बात करब, नया गाना हे कटीली नंजरिया, इतना ज्यादा वायरल होवत हे सर, मतलब ओखर कमेंट मैं पढ़त रहे, 1 घंटा तक पढ़े, कोई ऐसे ना गलत कमेंट नहीं करे। एक झन बोला 100 बार सुने, एक झन 50 बार सुने, तब हो मोला भाई सुने के मन चलत कहत हे, कैसे टाइप में करिश्मा होइस, बता न, कौन गीत संगीत कौन तैयार करे, टाइटल एला भी शांतनु सर ही तैयार करे हे। और जब ये पहली बार हमन सुनेन ये गाना ला, तो लगिस कि यार ये अलगे लेवल के बने हे, ये बॉलीवुड लेवल के गाना लगत हे। और जिस हिसाब से शूटिंग होए, काबर कि गाना इतना हाई लेवल के बन गया ना, तो शूटिंग भी वैसी होना चाहिए। सही बात। तो ओकर बर कम से कम 25-30 लोकेशन देखे हे, समझे बर कि अरे यार, यहाँ अच्छा लगी, नहीं लगे, वहाँ अच्छा लगी। कहाँ शूटिंग होए वैसे? ये दुर्ग में शूटिंग होए हे। अच्छा। दुर्ग के एक गांव हे, सेटअप बना के। तो हमन एक रॉ जगह रहिस, वहाँ पर प्रॉपर सेट डिजाइन करे हन 3 दिन में। अच्छा। वो पूरा कबाड़ खाना रहिस, ओला साफ करे हन, 100 लेबर लगे रहिन ओला साफ करे। बाप रे, इतना ज्यादा जबरदस्त। बीटीएस भी डले हे, आप मन ला यकीन नहीं होही तो देख सकते हो आप मन, मैं पूरा बीटीएस डाले हों, अउ दंतेला के पेज में भी हे। तो पूरा कबाड़ खाना ला हमन पूरा साफ करवाएन, फिर ओमा प्रॉपर सेट डिजाइन होइस। अच्छा। तो पूरा कोशिश करे हन, जो कि आप मन ला गाना में दिखत भी होही कि कोई भी, आप गाना अपन पूरा परिवार के साथ बैठ के देख सकते हो। कोई अभद्रता, टक्कर दे गाना। कोई अभद्रता नहीं हे गाना में कि कोनो बोले कि ये छत्तीसगढ़ के संस्कृति ला बर्बाद करत हे गाना। तो हमन बहुत ध्यान दे हन कि कोनो रूप से हमर संस्कृति ला ठेस मत पहुंचे, हमर जनता ला ठेस मत। लेकिन मोला एक बात समझ नहीं आवत हे सर, नया चैनल में डाले हे, 3-4 लाख क्रॉस हो चुके हे। पहली ला आप मन ला पता रहिस का ये गाना वायरल होए, नया चैनल में डाले नहीं सके? बिल्कुल, कई गाना ला आप सुनथो तो पता चल जाथे कि ये गाना तो हिट हे। अच्छा। मतलब सुनते साथ ही समझ आ जाथे, काबर कि ओकर जो रिदम हे वो अगर, मतलब कुछ भी गाना ला आप एक दो बार सुनहू ना तो बोर भी लगथे कई बार, अरे यार नहीं ठीक हे, लेकिन वो गाना ला आप सुनत जाहू ना तो जबान में चढ़ने वाला गाना हे। तो पहले ले पता रहिस कि ये गाना तो हिट ही हे और जनता के अतका मया दुलार मिले हे कि ओला हिट कर दिन। अब कई बार ऐसे होथे कि हमन गलत भी हो सकथे, हाँ। लेकिन जनता ओला सही कर देथे और जनता ओला सही कर दे। छत्तीसगढ़ में प्यार मोहब्बत वाले पिक्चर सब बनाथे, काबर कि प्यार मोहब्बत पिक्चर चलथे इसे के, लेकिन सर मन के प्रोडक्शन हाउस जबरदस्त हे। पहली बार कोई ऐसे पिक्चर बने जेकर कोनो सीमा नहीं हे, यूनिक टॉपिक में बने हे। कुल मिला के बहुत ही बढ़िया मूवी लगने वाला हे। और आप मन भी अपन नजदीकी सिनेमा घर में देखा, 29 अगस्त तक के आप मन के नजदीकी सिनेमा घर में लग जाए। चला सर, ऑल the best हे मूवी के लिए, आप मन की पिक्चर सुपर डुपर हिट होवय। अहू 29 अगस्त के। झारा झारा नेवता हे।